मोबाइल चुप मोबाइल धरे मिने ताको एडी बिला ना ना लोग कोसा नहीं पानो मैं भी दिमिन ये मते कोइला बोले मिरो भलो लोग मोबाइल धरे मिने होरो रखो आउ दिने मोबाइल धरे मिने भलो माने जाने पाठ पढ़ी में भलो लोग ना रखी में कौन बापा को ना रखी में बाबा को ना रखी में हां आउ की पाठ लिखी को आउ की हां हां 1 2 1 2 1 2 हिंदी ए मारियो नहीं तू बाबा ना ए दुरा और आउ ना बोला आ मोबाइल धरिबो ना आउ धरियो काबी लोने पर कोन करिवो चाबीटा खोलनु बा पाठ पढ़ी में भलो मनसे में आ मोबाइल धरिबो ना 1 2 लाख ए हाथ